श्रीमते सुदर्शनाय नमः धूपमाघ्रापयामि ओम ऊर्ध्वं दिवो हरदं दीपान्तरं समर्पयामि यदा दीर्घायुष्य भगवान वासुदेव करोति भगवान वासुदेव करोति अक्षरवरागुकसरं भगवान वासुदेव करोति गोविंद धात्री रमण गोविंद केवल गोदारंगनाथ भगवान की ओम शिवं वस्त्राणि देवसावसाधे मित्रा वरुणा सदेवे गोविंदा अभिमत्रा शुभसनान्यदशाभिषे पूयमानः अभिचन्द्रा शरणं पवित्रमिति गावर्छयेत् ओम निष्ठा विमतोदकं कृणान्यत् ओम सृजता इति क्रमकमूर्ध्वं विसृजे शब्दलोके निर्वाहकोरविदने मकराक्षलीलां श्रीरङ्गहर्यमलमङ्गलदीपरेखाश्रयामः गोविन्द चक्रः प्रविद्वान् प्रतिशश्च दस्रः एवं विद्वानमृतयः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते येन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्नाभ्याः सन्ति देवाः सम्भोधः पृथिव्यैरसा न प्रचोदयात् वज्रणकाय विद्महे तीक्ष्णरघुष्ट्राय धीमहि सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति गणेन सृष्टजित्समवाबाहु सद्यो ग्रहन् वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीयारथेन रक्षोहा मित्रागुम् अपबाधमानः भञ्जन् सेना